प्रस्तुत है कार्यक्रम मोर भुइयां। इसमें सुनिए हमर संस्कृति हमर कला कार्यक्रम में लोक गायक श्री चतुर साहू ले श्याम वर्मा के गोठ बात। प्रस्तुतकर्ता हैं सुमिता रॉय बर्मन। कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार। हमर संस्कृति, हमर कलाकार। संगवारी हो, आज के कार्यक्रम में हमर पहुना हे जुन्ना बेरा के कलाकार श्री चतुर राम साहू जी। आज हमर स्टूडियो में उपस्थित हे। कार्यक्रम में हमन आपके बहुत बहुत स्वागत करत हन। सर जी, आपो मन के बहुत बहुत स्वागत और आकाशवाणी के सब परिवार ला मोर तरफ से शुभकामनाएं। ये बतावा कि आप मन के जो संगीत के सफर हे, बहुत जुन्ना बेरा ले आप मन रियाजुद्दीन मिर्जा ओकर संग में गावत हव। जी। तो का, कैसे ढंग ले आप मन वो पार्टी में जुड़ाव महसूस करे हो, आकाशवाणी ले कब गावत हव? सन 1985 में हमर गांव में हमर बाबूजी मन रामायण कार्यक्रम करे, नाचा कार्यक्रम करे। ओला सुने के और देखे के बाद हमरो मन में होइस कि हम संगीत में भाग ली, गायन करी, वादन करी, ये इच्छा होइस। तो लोहारा में हर साल स्कूल में 26 जनवरी, 15 अगस्त में लइका मन के कार्यक्रम होथे। वहाँ रियाजुद्दीन मिर्जा और फरीदा मिर्जा, कांति, ये तीनों के आवाज ला सुने के बाद मोर मन में एक ऐसे संगीत के प्रति रुचि होइस कि मैं भी ये कलाकार मन ला अपन संगीत में गवाऊँ, आकाशवाणी में ऑडिशन करूँ, ये भावना होइस। और सन 1985 में मैं तैयार करके संगीत दे के आकाशवाणी में स्वर परीक्षण में भी बैठ गया सर। यानी रियाजुद्दीन मिर्जा जी के साथ है। जी, जी। आप मन जैसन बताए कि वो पहले आप मन जुड़े हो, लेकिन आप मन से हम ये भी जानना चाहत हन कि आपके जन्म कौन सन में होइस, कौन गांव में होइस? मोर जन्म सर सहसपुर लोहारा से 5 किलोमीटर दूरी में ग्राम सिंघरापारा गांव नाव में है। तो मोर माँ बाप मन वहीं रहे, खेती किसानी भी हमर मन के जुन्ना गांव है, आजकल तो लोहारा में रहथन। और वहीं मोर जन्म होइस सन 1962 में। और ओखर बाद वहीं मैं पढ़े लिखे भी, गांव कुटकी पारा में स्कूल है सिंघरापारा के पास में, वहीं शिक्षा ग्रहण भी करें सर। चतुर जी, एक बात आथे कि जैसन आप मन बताया कि रियाजुद्दीन मिर्जा के संपर्क में आके आप मन संगीत सीखे हो। ठीक सर। एकर पहले आप मन जब पढ़ाई लिखाई करत हो तो कुछ न कुछ तो रुझान रहिस होहय या कोनो गुरु रहिस होहय, इहू ल बताते। नहीं सर, स्कूल में हमन जब भी 15 अगस्त में राष्ट्रीय कार्यक्रम होए, हाँ, हाँ। तो वहाँ हमन सब रेडियो में बजे सुर सिंगार में गीत। जी, जी, जी। उखर मन के गीत ल सुन के, जैसे लक्षण मस्तुरिया जी है, कविता है, ममता जी की गीत ल सुन सुन के वही गीत मन ल स्कूल में कार्यक्रम देवन। तो ओखर से हमर संगीत में रुचि भी बढ़िस और ओखर गीत ल गाए बजाए के बाद इच्छा होइस कि हमू गा बजा ला नया संगीत दे ला, हाँ। ये भावना बनिस। आप मन गावत, हारमोनियम बजात हव। हाँ जी। तो हारमोनियम के शिक्षा आप ला कैसे, कहाँ ले ग्रहण करे हो? हारमोनियम के सर का है, जैसे रेडियो में खुमान साव जी के हारमोनियम सुने हो, तो कुछ गीत में ओखर हारमोनियम ऐसे ऐसे बजे है, वो सीधा दिल में घुस गया। अच्छा, अच्छा। मानसिकता बनिस कि मैं भी अच्छा हारमोनियम बजाऊं। तो खुमान साव जी के हारमोनियम और संगीत ल सुन के मोर रुझान होइस संगीत में और बहुत मेहनत करे हूँ हारमोनियम के लिए। जी, जी, जी। आज आकाशवाणी में आपके बहुत बजत हे और वाकिफ में हारमोनियम के प्रशंसा लोगन से मतलब बहुत मिलथे। जी। तो ये बताओ कि जैसन आप मन हारमोनियम के साथ साथ गायकी घलो शुरू करे, ये तो रियाज मांगथे संगीत ह। हाँ, हाँ। शुरुआती दौर में आप मन जब हारमोनियम बजाय ल सीखे और संग में गाय ल सीखे, हाँ। तो कतेक घंटा आप मन गावा बजावा? का हे, अपन काम बूता, पहिली खेती किसानी में लगे रहन सर, अब खेती किसानी से जैसे हमला समय मिले, हम रियाज में बैठ जाई। हाँ, हाँ। नया नया गीत किसानी के बारे में या कर्मा ददरिया लोकगीत खोज खोज के गांव में जाके सब गांव के सियान मन के पूछन, डंडा गीत कैसे गाथे गा, कर्मा कैसे गाथे, ददरिया कैसे गाथे। ओला लावन अउ मैं अपन संगीत में ओला कंपोजिंग करके, हाँ, हाँ। हर हफ्ता हम हर शनिवार अउ रविवार के दिन भर रियाज में बैठन। चतुर जी, ये बात ला आप मन बताया तो हम आपसे ये भी जानना चाहेन कि आज भी आप मन कोनो गांव हे या दूरस्थ गांव हे, जिहां पारंपरिक संगीत रचे बसे हे, हाँ, हाँ जी। उहां आप मन जाके कैसे संगीत ला लाथव, कैसे सुनथव? वो का होइस सर, हमन पहिली लोकगीत खोजे ल जान। हाँ, हाँ। गांव के, जैसे गांव में जान, पूछन कि इहां पुराना से पुराना कौन सियान जेन डंडा गीत गावत रहिस हे, कौन सियान कर्मा गीत गावत रहिस हे, तो हर गांव में एक दू झन गवैया त मिल जाए। जी, जी। उखर मेर हम जान, ओला कहन, "बबा, आज कहाँ जाबे?" तो कहे, "खेत नींदे ल जाहूं।" "मत जा, खेत निंदई के बनी ल हमन देबो, अउ ते हमर संग चल, अउ का का गाथस तेन ल बता।" तो उमन गाए, अउ गाए के बाद हमन वो गीत ल लिखन, अउ टेप भी करन, ओखर बाद कुछ ओमे सुधार तो जरूर करन। हाँ, हाँ। सुधार करे के बाद अच्छा लगे, संगीत देवन, ओखर बाद फिर तैयारी करन सर। जी, जी, जी। हाँ। अउ आज भी निरंतर आपके खोज जारी हे। जारी हे सर, आज भी हे। जी, जी, जी। साहू जी, हम आपसे ये भी जानना चाहेन कि जब आप मन शुरुआती दौर में, जब संगीत के आपके रिकॉर्डिंग होइस, हाँ। तो कौन गीत हरे जेन ला आप मन गाए हो, वो गीत ला बताओ। 1985 में हमन ऑडिशन में बैठेन, अउ इहां से पास निकले के बाद हमर जब रिकॉर्डिंग होइस, हाँ, हाँ। तो वो समय रियाजुद्दीन मिर्जा, कांति यादव, फरीदा मिर्जा अउ मैं चारों गात रहेन अउ संगीत भी देवत रहेन। ओमे के कुछ एक दू गीत हे, जैसे कि आप ला सुनात हों, एक ददरिया। तोर पैरी बाजे रुनझुन, मन भौंरा नाचे झुम झुम। तोर पैरी बाजे रुनझुन, मन भौंरा नाचे झुम झुम। ए वो करेला नार झगरा मताए बीच खार मा। हाय वो करेला नार झगरा मताए बीच खार मा। तोरे पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। तोरे पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। ओ हाय, मोर जिंदगी ह बंधा गे रे मैना तोरे अचरा के छोर छोर मा। हाय। मोर पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। मोर पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। ओ हाय, मोर जिनगी ह बंधा गे रे बाबू तोरे मया के डोर डोर मा। तोरे पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। तोरे पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। मोर पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। मोर पैरी बाजे हाय रे बैरी गांव के गली खोर मा। ओकर बाद दूसरा गीत कौन से हे? दूसरा गीत एक ददरिया गाए रहेंव सर। हाँ, हाँ। तोरई फूले हे परोसिन तोर बखरी मा काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे जंवारा तोर बखरी मा काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे परोसिन तोर बखरी में काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे जंवारा तोर बखरी में काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे परोसी तोर बखरी मा काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे परोसी तोर बखरी मा काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे जंवारा तोर बखरी में काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे मयारू तोर बखरी में काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे मयारू तोर बखरी मा काया तोरई फूले हवय। तोरई फूले हे जंवारा तोर बखरी मा काया तोरई फूले हवय। चतुर जी, जैसन आप मन बताए कि आसपास गांव जाके कलाकार मन से आप मन सीखथव, हाँ जी। तो कई ठो गीत ह हट के रहिथे। हाँ, हाँ, हाँ। कर्मा के बात ले, ददरिया भी आप मन अलग तरह से गाथव। ठीक है सर। और आपके नजदीक में शायद मंडला घलो पड़थे, तो का मंडला के आसपास भी जाके आप मन हाँ, कुछ करेन सर, जाके वहाँ भी करेन। जैसे वहाँ एक कर्मा ल आय। हाँ, हाँ। एती तुरे बोले संगी मोर, डोंगरी पहाड़ ले ती तुरे बोले, पुरवैया डोले संगी मोर, फुरुरे फुरुरे पुरवैया डोले। चार पाके तेंदू पाके मउहा कुचियाय, परसा डाला फूल ल माचे मने ललचाय। ई चिरैया बोले ना, आमा के डारा मा चिरैया बोले। एती तुरे बोले संगी मोर, डोंगरी पहाड़े ले ती तुरे बोले। एती तुरे बोले संगी मोर, डोंगरी पहाड़े ले ती तुरे बोले। पुरवैया डोले संगी मोर, पुरुरा पुरुरा पुरवैया डोले। एती तुरे बोले संगी मोर, डोंगरी पहाड़े ले ती तुरे बोले। पुरवैया डोले संगी मोर, पुरुरा पुरुरा पुरवैया डोले। हो हो हो। हो हो हो। वाह, वाह। ये कर्मा वहीं के सर। जी, जी। एक बात और जानिन कि आपके साथ जो सहगायक हैं, जी। कांति यादव, गीता भट्ट के बारे में बात किन, तो दोनों मन जब गाथे हैं आपके साथ, तो ऐसे लगथे कि एके स्वर है, मधुर स्वर है ओकर मन के। ओ मन ला कैसे ढंग से आप मन का रियाज में बैठ के ज्यादा रियाज करथव तब निकल के आथे गाना? नहीं, का है सर, शुरू से मोर संगीत में दो गायिका शुरू से चलत रहिन। हाँ। पहली कांति यादव, फरीदा। जी। ओकर बाद फरीदा और रियाजुद्दीन कुछ कारण से, जैसे पार्टी टूटे के बाद मैं दूसरा टीम तैयार करे, वहाँ गीता भट्ट ला लेंव। तो मोर सोच रहिथे, जब दो गायिका गात हे तो दोनों के सुर, लय एक ही होना चाहिए। जी, जी। तो एकर लिए मैं बहुत मेहनत करेंव। अब मोला जैसे कांति के आवाज में गीता के आवाज ला मिलाना है, तो कांति के आवाज ला 20 में और गीता के 19 में। गीता के आवाज में कांति के मिलाना है, तो कांति के आवाज 19 और गीता के 20। जी, जी। तो ओमे ऐसे कंपोजिंग हो जाथे, हाँ, कोई सुनने वाले ले महसूस नहीं हो कि दो गात। जी, जी। आज भी आकाशवाणी में कई कलाकार सुनथे कि कांति गीता के नाम आथे, लेकिन गात कौन है? हाँ, हाँ, हाँ। ये सब होथे सर, तो मेहनत। ये चीज के ध्यान देना चतुर जी बहुत जरूरी है। हाँ सर। जैसन कि आपके जो गांव है, सिंगनापुर पहाड़ी क्षेत्र में बसे है। हाँ जी। और एक पहाड़ के अलग आनंद है। हाँ, हाँ। और एक कलाकार ह जब ये दृश्य ला देखथे, तो ओला बड़ा ही आनंद आथे। आनंद आथे सर। तो आप मन ददरिया के अब जब बात हाँ जी, हाँ जी, हाँ। और आपके गांव में जब खेती खार के काम चालू रहिथे, तो ददरिया गवई रहिथे, तो आपको कौन से ददरिया है? ददरिया तो कई सर, लेकिन एक ददरिया सुनात हूँ मैं, हाँ। काय है, अपन गांव जंगल से लगे है। हाँ। जब सुबह उठथन तो जंगले जंगल दिखथे। जी, जी, जी। वातावरण है, वहाँ के माने हवा है, शुद्धता है, वो जरूर मन में आनंद आथे और संगीत के प्रति रुझान भी होथे। तो एक ददरिया आप ला सुनात हँव। संझा के बेरा तरोई फूले का वो तरोई फूले ना, संझा के बेरा तरोई फूले का वो तरोई फूले का, तोरे चटक मटक रेंगना आँखी मा झूले वो, तोरे चटक मटक रेंगना आँखी मा झूले वो। धुकुर धुकुर कइसे कइसे लागे मोला वो, हाय रे मोर गोंदा फूल, हाय रे मोर दौना पान, कइसे भुलावां तोला वो। धुकुर धुकुर कइसे कइसे लागे मोला वो, हाय रे मोर गांजा कली, कइसे भुलावां तोला वो। धुकुर धुकुर कइसे कइसे लागे मोला वो, हाय रे मोर दौना पान, कइसे भुलावां तोला वो। धुकुर धुकुर कइसे कइसे लागे मोला वो, हाय रे मोर गांजा कली, कइसे भुलावां तोला वो। बहुत सुघर गीत हे वो। हमर आकाशवाणी ले आपके गीत के निरंतर फरमाइश आवत रहिथे, श्रोता मन बहुत फरमाइश करथे। हाँ सर। ये कौन से प्रकार के ददरिया हे? हाँ, ये ददरिया सर, का हे, गांव के लोक चीज ददरिया ले लेथन, लेकिन ओखर मुखड़ा कुछ अलग से अपन, जी, जी। जेमे सुंदरता लगे ददरिया, हाँ, हाँ। और ओमे संगीत भी दे देथन नाप जोख में, हाँ, हाँ। तो संगीत और मुखड़ा बनाए के बाद ददरिया पेश हो जाथे सर। तो चतुर जी, ये जानना चाहिन कि आप मन संगीत में घलो बहुत हाँ जी। रियाज करथा। बहुत ज्यादा। जैसे नवा गीत मिल गे, हाँ। तो आप मन के घंटा बैठ के ओला, का हे आपके, कई बार हम जुनून ला देखे हन, जब तक वो पूरा नहीं होई तो आप मन नहीं, नहीं, कहीं खाओ पियो घलो नहीं। बिल्कुल, ये बात तो है। के घंटा तक आप? जैसे रिकॉर्डिंग के मोर पास कागज जाथे सर, या बताथो ये तारीख की रिकॉर्डिंग है, हाँ। तो वो समय तो मैं सब काम बूता छोड़ देता हूँ। हाँ, हाँ। और हारमोनियम निकाले अलग से संगीत रूम में जाके एक एक ठक अंतरा ला गा गा के, ऐसे में अच्छा नहीं लगे तो ऐसे गाओं, एमे अच्छा नहीं लगे तो ऐसे गाओं, फिर ओकर काट पकड़ के फिर ओमे म्यूजिक देथों। कई बार एक म्यूजिक ला तोड़ के दूसरा तीसरा म्यूजिक, जोन म्यूजिक अच्छा लगथे मोला, हाँ, हाँ। ओला तय करथों, ओकर बाद फिर आकाशवाणी आके आपके सामने पेश करथों। तो आप मन के हारमोनियम के आवाज ह बहुत मीठा है। हाँ सर। तो हारमोनियम आप मन कहाँ ले मंगाथा? ओ सर, मोर हारमोनियम विदेशी हारमोनियम है। हाँ। एक पेरिस का है, हाँ। अब एक जर्मन के। देसी हारमोनियम तो है आजकल बहुत अच्छा, लेकिन मोला ओखर आवाज में ओतका मधुरता नहीं लगे जतका विदेशी। अभी आकाशवाणी में जतका बजाए हों, वो विदेश का हारमोनियम है। जी। वो हाथ रखो, टचिंग में बजथे सर। तो का है, संगीत में हारमोनियम घलो महत्व रखथे? बहुत बड़े महत्व सर, बहुत बड़े महत्व। आज के कलाकार तो हारमोनियम ला आउट कर दिन, जी। ऑटोपेड आर्गन ला लिस, हाँ। लेकिन ये अच्छा बात नहीं है हाँ, अपन, हाँ। संस्कार के लिए। एक हारमोनियम पारंपरिक संगीत के राजा है सर। जी, जी, जी। चतुर जी, आप मन कृषक हव, हाँ जी। व्यवसायी घलो हव। हाँ सर। समय घलो निकालना बहुत बड़े बात है। तो का आप मन दुकान में बैठे बैठे घलो गुनगुनावत हो तो? वो का है सर, जेन आदमी संगीत में कहूँ जुनून चढ़ गे, हाँ, हाँ, हाँ। वो कुछ भी काम करे, चाहे खेती करे, चाहे दुकानदारी में करे, ओकर दिमाग तो संगीत के प्रति तो रुझान रही। कोनो अच्छा गायक गा दिस, ओखर सुर कहूँ कान में पड़ गे, फिर माथा में ऐसे हो जाथे कि महूँ बनाओं, रचना करों, यही सब जुनून रहिथे। चतुर जी, हमरो आकाशवाणी के ध्येय है बहुजन हिताय, बहुजन सुखाय। सुखाय। और हमारा प्रयास रहिथे कि हमू मन अच्छा कलाकार मन के यहाँ रिकॉर्डिंग करिन, अच्छा कलाकार आवय। अभी के पीढ़ी में आपो मन अच्छा कलाकार हव। अउ का का करत हव अभी जैसन कला के क्षेत्र में? जैसे आप तो एक ले एक बढ़ के गीत बनात हव। हाँ जी। तो अभी अउ का का चलत? अभी का है सर, कुछ शास्त्रीय संगीत भी जानथों, ओमे भी मैं समय व्यतीत करथों। सुगम संगीत की भी, जैसे रामायण कार्यक्रम में बुलाथे मोला, तो पूरा टीम सहित बुलाथे, तो लोकगीत सुनथे, लोक भजन सुनथे। और व्यक्तिगत साहू जी आपको आना है तो वहाँ हिंदी भजन गाए लगथे, हाँ। तो ओखर लिए भी मोर तैयारी है। हाँ, हाँ, हाँ। अपन ही धुन में, जी, जी। चाहे वो कबीर साहब का रचना हो, तुलसी साहब का रचना हो या मीरा जी के रचना हो, ओला मैं अपन लय, अपन संगीत में ढाल के एक फोक चीज दे के एक लाइटेड चीज में पेश करता हूँ सर। तो शास्त्रीय संगीत के शिक्षा कहाँ ले आप मन? शास्त्रीय संगीत के सर काय है, जैसे अपन पास में खैरागढ़ तो है, हाँ, हाँ, हाँ। लेकिन हम अपन दुर्भाग्य कहे जाए कि हम खैरागढ़ नहीं जा पाएन, संपर्क नहीं करेन। हाँ, हाँ। लेकिन बड़े बड़े कलाकार मन के सुने के बाद, जैसे अपन पुस्तक मंगाएन, हाँ, हाँ। दिल्ली से, हाँ। राग के बारे में जानकारी होइस, हाँ, ताल के बारे में जानकारी, और सोचेन कि तीन ताल कइसन गाथे, झपताल कइसन गाथे, रूपक के, ये चीज के अनुभव होइस, हाँ, और हाँ। ओखरे प्रयास से और बड़े बड़े कलाकारन से मिल के कुछ यानी ये सब चीज के अनुभव होना घलो जरूरी है सर, जरूरी है। जी, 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 जी। चतुर जी, ओ मन अभी बताए कि हारमोनियम के संग विदेशी बाजा घलो इस्तेमाल करथे, ठीक है, आपो ह संगीत से जुड़े हुए, हमर छत्तीसगढ़ में अभी संगीत के अतिक प्रचार प्रसार होवत हे, अउ एक माध्यम फिल्म घलो बन गे हे। ठीक है तो सर। का फिल्म में एकाध ठो गाए हो आप मन? नहीं सर, फिल्म में तो मैं नहीं गाए हूँ, मतलब मौका भी नहीं लगे। और आजकल तो ऐसे कलाकार बहुत अच्छा है, संगीतकार भी अच्छा है, सुर वाले भी अच्छा है, लेकिन आजकल कल्चर ला भूल गे हे। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के लोक विधा ला, लोक चीज ला, छत्तीसगढ़ के माटी नहीं दिखे सर आज के संगीत में। हाँ, हाँ। ये बात के दुख बहुत होथे। जी, जी, जी। मैं कलाकार भाई मन ला यही कहना चाहत हूँ, युवा पीढ़ी के ला, कि अच्छा गाओ, अच्छा बजाओ, लेकिन अपन माटी, अपन संस्कार ला लेके चलो। यही मोर विचार रहिथे सर। लेकिन बड़े बड़े ऐसे नामी नामी कलाकार एक गीत गा के हाईलाइट होके नाम कमाथे, लेकिन वो गीत में कोई दम नहीं दम नहीं रहा है। बस 2 महीना के बाद कोई आदमी सुनना पसंद नहीं करे। जइसन हमर आकाशवाणी रायपुर से बहुत अकन गीत बजथे, अउ आज भी ओतके लोकप्रिय हे, जउन आज से 30 साल, 40 साल पहिली। पहिली आवाज भी। आज भी। आज भी सुर सिंगार सुने बर हाँ, हाँ। हमर जइसे कलाकार मन वो रेडियो के तीर में डटे रहिथन। जी, जी। कब वो पुराना आवाज, पुराना संगीत सुनही करके। हाँ, हाँ। ओमे कल्चर हे, ओमे संस्कृति हे, वो सैकड़ों साल भी सुनही त आदमी ला अच्छा लगही सर। जी, जी। आगू अउ बात करबो, आपके प्रिय गीत कौन से हे, जउन आपके लोकप्रिय गीत जेला आप मन पसंद करत होहू? सभे गीत ला आपके माध्यम से सब अच्छा लगे करके देथों। अब मोर एक ददरिया हे, वइसे तो सब गीत अच्छा, लेकिन एक ददरिया हे, घर बनाए एक चकुरिया वो, घर बनाए एक चकुरिया, मोला मया मा फंसा के वो होगे हस दुरिहा, होगे हस दुरिहा। मया राखे रहिबे वो, मया राखे रहिबे ना। घर बनाए एक चकुरिया, घर बनाए एक चकुरिया, घर बनाए एक चकुरिया, घर बनाए एक चकुरिया। मोला मया मा फंसा के वो होगे हस दुरिहा, होगे। जी, एमे बीच में विरह घलो आवत हे, हाँ सर, है ना? हाँ सर। तो अच्छा भी लागथे, हाँ। अइसन गीत जब बजथे। चतुर जी, अभी बात करेव कि आपो ला बहुत पीड़ा हे, काबर कि आप मन मेहनत करथव। हमर इहाँ छत्तीसगढ़ी फिल्म घलो हे, उहू में गाना मन आथे, लेकिन हमरो थे प्रयास कि ये गाना मन घलो अपन छाप छोड़ के जाए। हाँ, हाँ, सर। अइसन ढंग से नहीं होवत हे, आपो के पीड़ा हे। नहीं, दुख हे। जी, एक चीज अउ जानना चाहत हन कि जइसन श्रोता मन हे या कलाकार मन हे, आपो के नाव बहुत लेथे कि चतुर साहू जी अच्छा गाना गाथे, तो का आप मन अउ जउन लइका हे, जउन अभी के पीढ़ी हे, ओमन ला गीत संगीत के बारे में बताथव, सिखाथव का? नहीं, बिल्कुल, मैं जेन भी कलाकार के सीखे के मन में इच्छा हे, तो मोर पास संपर्क करथे। मैं ला वही सलाह देथों कि बेटा, कल्चर ला मत छोड़ो, अउ अपन लोक विधा में चलो, अउ तैयारी करो, फुहड़तापना गीत से दूर रहो। अउ अपन लोक संस्कृति के, लोक कलाकार के वाद्य हे, तबला हे, हारमोनियम हे, बांसुरी हे, चिकारा हे, जी। शहनाई हे, एला भर मत भूलो। हाँ, हाँ, हाँ। ऑटोपेड, आर्गन, ये ठीक है उपयोग के लिए, लेकिन लोक संगीत के लिए खतरनाक भी है। जी, जी। ये मोर दिमाग से परे है, मैं तो ओकर पक्ष में नहीं हूँ। लोक कलाकार ला कहिथों मैं अच्छा हारमोनियम, तबला, पेटी अउ बांसुरी, शहनाई के उपयोग करो। कलाकार ऑटोपेड, आर्गन में गात हैं, हाँ। पूरा छत्तीसगढ़ के लोक विधा खतम हो गया सर, हाँ, दुख होथे। जी, ये पीड़ा है। हाँ, ये पीड़ा है। चतुर जी, एक बात अउ हे, जइसन आप मन बने लइका मन ला सिखोथव, बताथव, आपके घर में आपे भर कलाकार हो कि आपके घर में वो लइका लोग मन जानथे, सीखथे, गाथे, एला बताओ। मोर घर में तो संगीत के प्रेमी सब हे। हाँ, हाँ। जइसे मोर बाबूजी खुद गात रहिसे, हारमोनियम बजात रहिसे। अब ओखर प्रभाव तो परिवार में पड़े हे। पड़थे, हाँ, हाँ। अभी सावन लगही तो सावन भर अपन घर में पूरा परिवार बैठ के राम कथा कथन, हाँ, हाँ। रामायण निकालथन, आरती करथन, कथा कथन, विसर्जन भी करथन। तो ओमे कोनो भाई तबला, तो कोनो मंजीरा ल बजा ले, तो कोनो पेटी, ऐसे रुचि है। अच्छा, अच्छा। संगीत के प्रति रुचि है। हाँ, हाँ। लेकिन अब मैं रह जाथों तो भाई मन थोड़ा से हाँ, बस यही बात। झिझक होथे। बस यही बात है सर। हाँ, हाँ। अउ ये बतावा कि नाती नौतरा मन घलो सीखत हे कि नहीं सीखत? लेकिन मैं सोचता हूँ, मतलब, संगीत ले दूर रहूँ, संगीत के झेल ला, हाँ। संगीत के बोझा ला हर आदमी झेल नहीं सके सर। हाँ, हाँ, हाँ। और वो तो ऐसे है कि प्राकृतिक है। हाँ, हाँ, अगर लइका सीखना चाहे तो आप ला सिखोल घलो नहीं लागे। वो सीख ओकर रुझान के ऊपर है। चतुर जी, एक बात अउ हम आपसे जानना चाहिन कि आप मन जैसन गीत के खोज करथा, वैसने गायक, कलाकार, गायिका मन के खोज कैसे करे हो? गायक अउ गायिका तो का है, मतलब सहज में मिलत गिस, जैसे कांति यादव जी शुरू से मिल गए, अपन लोहारे गाँव में मिल गए। हाँ, हाँ। अब मैं ये भी नहीं सोचे कि बहुत अच्छा गायिका कोई दूर से ला लो, मतलब मालूम है कि वो साथ नहीं दे सके। तो मैं अपन गाँवे के ही कलाकार ला, जी, जी। ओला सिखा के, एक योग्यता बना के ओला पेश करे सर। तो का आपो मन ले सीख के आपके आसपास घलो अच्छा कलाकार पैदा होय? हाँ, मोर क्षेत्र में, हाँ, हाँ। मोर संगीत के छाप तो छूटे हे, चाहे रामायण में हो, कुछ भी हो, हाँ, हाँ। ओकर झलक दिखथे। और मोर आसपास के जतका भी कलाकार है भाई, क्षेत्रीय कलाकार, हाँ, हाँ। वो सब अच्छा गात बजात हे। अब कौन से गीत संगवारी मन ला, जोन आपके लोकप्रिय है, जैसे गायिका के बारे में बात करें, हाँ। तो आप मन कौन से गीत ला कंपोजिंग करके गायिका मन ला गवाए हो, जेन आप ला भी आजकल लोकप्रिय लगथे, प्रिय लगथे? हाँ, हाँ। यही हम आपसे कई गीत सर, जैसे कि आहूँ कहिके आए नहीं, दगा म तैं डारे, आहूँ कहिके आए नहीं, दगा म तैं डारे। रस्ता जोहते जोहत अँखियाँ पीरा गे, आहूँ कहिके आए नहीं, दगा म तैं डारे, आहूँ कहिके आए नहीं, दगा म तैं डारे। ऐसे कई गीत है सर। चतुर जी, हाँ, एक बात अउ हम आपसे जानना चाहिन, हर कलाकार के सपना होथे, अउ कलाकार के उम्र के कोई बंधन नहीं रहा है। ठीक है सर। अगर वो कला में जुड़े हुए हैं तो। अभी आप मन अउ का करना चाहत हो, का चीज बाकी है जेन ला आप नहीं कर पाए, वो करना चाहत हो, ये ला बताओ। मैं हा सर अभी तक से ऑडियो वीडियो नहीं निकाल पाए हूँ। अब मोर इच्छा होवत हे कि अपन गीत ला, ददरिया के राष्ट्रीय गीत हो, चाहे किसानी के गीत हो, या फिर जस गीत हो, सबके एक अच्छा रिकॉर्डिंग करवा के एक एल्बम बनाए के इच्छा होवत हे, एक पहचान के लिए। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो आप मन तो देशभक्ति गीत घलो बढ़िया बढ़िया हाँ सर, हाँ सर। किसानी गीत गाए हो। हाँ। और बहुत ही अच्छा आपके कंपोजिंग घलो है। ठीक है सर, बस यही गीत मन ला एक अच्छा कलाकार के आवाज में गवाना चाहत हूँ सर, संगीत मैं देहूँ। जी, चतुर साहू जी, आपसे गोठ बात करके हमन ला बड़ा नीक लागिस। और आप मन अपन संगीत के सफर और संगीत में का बात के ध्यान देना चाहिए और आज हमर संगीत के का कैसे स्थिति है, ये बारे में आपसे अच्छा गोठ बात होइस। आप मन हमर स्टूडियो में आए, हमर संस्कृति, हमर कलाकार के पहुना बने, एकर खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद। आपो ला बहुत बहुत धन्यवाद। एकरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार।